नाज़रीन, फैज़गंज तालुके जे मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि वकील बिरादरी ऐं जेके त सुञाण धुरियूं आहिनि उन्हनि सिंध जे बेटनि ते मुबैना तौर ते वफ़ाक़ हवाले करण वारे अमल ख़िलाफ़ एतिजाजी रैली कढी एतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। इन हवाले सां ॻाल्हाईंदासीं त इन जो छा चवणु आहे। सिंध जे भंडार ऐं निकी भेट जे लाइ जन ते उहो हिकु दो पंहिंजी अदावत करणु चाहे थी। मां हिते हिकिड़ी ॻाल्हि वाज़े कंदो हलां त धरती जा जेके बि वसीला हूंदा आहिनि उन्हनि जी क़ौम वारिस हूंदी आहे। चंद माण्हू वारिस न हूंदा आहिनि जेके पाण में मीटिंग करे ऐं उन्हनि ते पंहिंजी मर्ज़ी जा वेही फ़ैसिला मड़नि। इन जे लाइ असां इहो वाज़े था कयूं त सिंध जी जेका प्रॉपर्टी आहे ॾिंगार आहे भिंडी आहे या ॿिया बि वसीला आहिनि उन्हनि जी वारिस सिंधी क़ौम आहे ऐं सिंधी क़ौम इहो पंहिंजो फ़ैसिलो ॾेई चुकी आहे ऐं ॾिए पई थी त असांखे जेको ऑर्डिनेंस आहे इहो नामंज़ूर आहे। ईअं न आहे सुभाणे ऑर्डिनेंस जेको कोई कढी छॾींदो आहे कराची में सिंधी माण्हू निकिरी वञनि त पोइ छा सिंधी माण्हू निकिरी वेंदा छा? सो इहा वफ़ाक़ जी जेको सो जेका साज़िश आहे इनखे असां रद्द था कयूं। इहो टोटली अनकॉन्स्टिट्यूशनल आहे, गैर आइनी आहे। पाकिस्तान जे आइन जे आर्टिकल 172 जे क्लास ए ऐं क्लास बी में इहा ॻाल्हि वाज़े लिखी पई आहे त जेके सूबनि जा रिसोर्सिस आहिनि इंक्लूडिंग जेके मिनरल्स आहिनि उन्हनि ते सूबनि जो इख्तियार आहे। पर पीपल पार्टी जेका अघूर निंड में सुतल आहे छाकाणि त हुनजी जंग जेका सिंध जे लाइ न आहे। हिन महिल बि जेके अपोज़िशन एहतियात वग़ैरह ठहनि था या जंहिंमें पीपल पार्टी आहे उहा सिर्फ़ु इन करे आहे त हुनखे कीअं बि गवर्नमेंट ठाहिणी आहे। सो इहा पीपल पार्टी जे लाइ सिंध में ॾाढी मुश्किल घड़ी पैदा करे सघे। जेको बेटनि ते नाजाइज़ तरीक़े सां कब्ज़ो कयो पियो वञे ऐं चयो इहो पियो वञे त उहा तरक़ी आहे। पोइ जेकॾहिं तरक़ी आहे त पोइ मोहन जे दड़े खे पोइ ड्राए छॾियो उहो बीठो आहे जो। पोइ बाबे ख़ैबर आहे उनखे बि तव्हां ड्राए छॾियो। पोइ त जेके बि शयूं आहिनि उनखे तव्हां ख़तमु करे छॾियो। हीअ सिंध जी प्रॉपर्टी आहे, सिंध जी मिल्कियत आहे, सिंध जे माण्हुनि जी धरती आहे। तव्हां जेकॾहिं हुन ते कब्ज़ा कंदा वेंदो उनखे तव्हां ॿाहिरिनि माण्हुनि खे खपाईंदो, ॿाहिरि मुल्क जे माण्हुनि खे तव्हां ॾींदो, उहे अची राज कंदा त लोकल माण्हू काॾे वेंदा? जेको वफ़ाक़ कब्ज़ो करे रहियो आहे इहो गैर आइनी गैर शरई कमु आहे। असां इन शइ जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़ामत था कयूं ऐं असां इहो सिंध हुकूमत वाज़े था कयूं त तव्हां पंहिंजी पॉलिसी चिटी रखो। इहो मुनाफ़िकी वारो सिस्टम छॾियो। तव्हां मुंड खां वठी इहा ई शइ कंदा आया हो, सिंध खपाईंदा आया हो ऐं उन खां पोइ वरी तव्हां दाहूं कंदा आहियो। बिटो निज़ाम बि तव्हां आंदो, हे बेट बि तव्हां वफ़ाक़ खे ॾेई रहिया आहियो। असां तव्हां ते इहा वाज़े शइ था कयूं त ईअं न थिए त सुभाणे तव्हांजे क़बरुनि ते तव्हांजो पोयर तव्हां ते अची लांटूं हणे ऐं तव्हांजे क़बरुनि ते पादर रखे ऐं तव्हां ते तवा टंगे तव्हांजे घरनि जे अॻियां। बेटनि ते जेको गैर क़ानूनी गैर आइनी कब्ज़ो आहे उनखे असां मुकमिल तौर ते न सिर्फ़ु रद्द कयूं था बल्कि वफ़ाक़ खे ख़बरदार कयूं था त तव्हां मुसलसिल तौर ते मुख़्तलिफ़ साज़िशुनि तौर ते असांजी न सिर्फ़ु फुलट था कयो पर इन फुलट ख़िलाफ़ जेकी आवाज़ था उथारनि उन्हनि नौजवाननि खे तव्हां खंभियो था। माज़ीअ में बि ईअं ई असांजे शहरनि ते, असांजे समुंड ते, असांजे दरिया ते, असांजे वसाइलनि ते कब्ज़ा कया विया आहिनि त तव्हांखे तरक़ी ॾियारी वेंदी। पर असां DHA या बहिरा टाउन या ॿियूं जेके हिननि असांजे शहरनि में टाउनूं जोड़ियूं जेके तरक़ी जे नाले ते शहर अॼा उन्हनि जे अंदरि सिंधी वसंदनि जो सिंधी माण्हुनि जो छा असरु कयो वियो। ईअं ई हिते जेके सवें जेके ॿेट आहिनि उते लखे हज़ारे जेके मोहण आबाद आहिनि उन्हनि खे दरपदर कयो वेंदो, उन्हनि जे मईशत ते कब्ज़ो कयो वेंदो। असांखे अहिड़ी का बि तरक़ी न घुरिजे। जो चवणु आहे त सिंध हुकूमत जेके सिंध जा बेट आहिनि जेके सिंध जे वसीला आहिनि उहे मुबैना तौर ते वफ़ाक़ जे हवाले करे थी जेको अमल असांखे कंहिं बि सूरत में मंज़ूर न आहे। सिंध हुजे, बलोचिस्तान हुजे या ॿिया कहिड़ा बि इलाइक़ा हुजनि उनजा जेके वसीला आहिनि उहे बि कंहिं बि हालत में कंहिं बि सूरत में कंहिंखे असां ॾियणु मंज़ूर न कंदासीं। मुतालबो कयो आहे त जेको ऑर्डिनेंस आंदो वियो आहे इनखे रद्द करे ऐं सिंध जा जेके वसीला आहिनि उनखे बचाइण जी कोशिशि कई वञे। कैमरामैन अज़ीज़ चांग सां गॾु रियाज़ सोलंकी, टाइम न्यूज़, फैज़गंज।